बैठ ले ना। क्या ही बाट देखी जाता है बेरा ना। तेरे बाप के पीसे की लाई ओड़ है। जब घणा ए चाह अपनी बन्नो घुमाण का, तो मेरे बीरा अपने पीसे की मोटरसाइकिल लिया और मेरे लेके फिर चल लंदन घुमा ल्या। अपना कोई आंट कोनी, पर इस मोटरसाइकिल ने तोड़न कोनी दूं मैं। तो बाप किसका है? बाप भी मेरा ही होगा। अब बाप की मोटरसाइकिल है तो मैं चलाने लग रहा सूं माँ। बाप के तीन हो, तू एकला कोन्या, और तीना पर मोटरसाइकिल कोन तोड़वाई जा, बहुत महंगी आ रही है। माँ, घर ना चीज है ना, तो वा यूज भी करी जा रहा है, ठीक सै ना? ये काम सै, हमने काम खातर लेके जाओ, अभी काम ना को लेके जांदे, ठीक है? तो वही तो मैं कह रही हूँ ना, काम है तो अपनी ल्याओ ना, 2 रुपये खर्च करो, बेरा पट्टेगा चीज का, चीज की कीमत का। तो तम ल्यो और घसड़ देना, बैठा बैठा अपनी रांडा ना चलते बणो। क्यों, खाला जी का मकान है? ये बहू और किसे की है कि तेरी कोनी है? मेरी है, पर इसी इसी चीज तड़वाण की कोन्या। तो मानदी तो कोनी बहू किसे ने, ना तो बहू बेटा मानने दी किसे ने, हैं? ना कि के मानेगी तू माँ? मैं सब ना सबके मानूंगी, लेकिन अपने हिसाब से। इसने मोटरसाइकिल पे बैठने का चाह था तो अपना घर ते लिया हुआ। हाँ, जरूरी काम जावा थे, पर आप पे तो क्या करो ना, अगर कोई जरूरी काम जावा तो क्या नहीं करा? आज आप फिर रास्ता करो। ठीक से, फिर माना साथ तो उतर लो ना, पैदल चाल पड़ांगे, टेम्पू ले लेवांगे अड्डा पर। हाँ, या सही कही, 10 रुपया में सीधे ब्याणी। ठीक सै माँ, हम तो चले जावांगे, पर औरां ने भी कहिए तै। हाँ, कह दूंगी फिर, के डर लागे मने। छो माई रे बिन खाम। तू अक्कल है के एकला, सारे इसे है मने। नहा लिया, तावड़ी लिकड़ आई। अच्छा ही नहाना पड़ेगा इब तो। बढ़िया जा बड़ी। के बात, नहाया नहीं है? अरे नहाण नै जाए था, इतनी देर में वा बोड़िया जा बड़ी। कुणसी? वा सुनीता। फेर? फेर के? तू बड़ा टेम तै नहीं नहा ले, हैं? अरे टेम तो और भी दिन तो लिकड़या सै, और के मैं रात ने नहा लूं? बात ऐसा बेलखाना मचा के आओगी बाथरूम में। पानी है, उसमें वाइपर मारा ना, साबण है, उसने तले पटक आओगी, शैम्पू है, शैम्पू ने सारे का खिंडाया होगी। अरे ये पाछा नहा लिया करेंगे, पहला नहा लिया करे, इसे भूंडे सड़े और बाथरूम में नहाओगा। अरे तो स्याणी के करूं, ये बोड़िया बड़गी, उन्हें नू कह दूं, आग भाई रहण दे, ये मन्ने तो शर्म आई, मैं कोई बात कोनी, या नहा ले, मैं तो पाछे नहा लूंगा। न्यू कर, फिर आज नहाने की तेरी टाल है। क्यों? इसके लिकड़े पाछे दूसरी बड़ जाएगी, दूसरी के लिकड़े पाछे कोई और बड़ जाएगा, तेरा तो नंबर आवा कोन्या। जब तन्ने नहाना हो तो तड़के मेरी की तरियां मुंह अंधेरा नहाया करे। अरे कमी तो साफ सुथरे बाथरूम में। कमी तो सारी तेरी सै। तै बोड़िया नू कोन कह दे के, अगर बेटी बना जाओ, तेरा ससुरा जा रहा है, वो नहा ले है, पाछे चले जाइयो। तै तो किमी कह कोनी, अरे मन्ने हो शर्म। अरे, जब मैं भी इन तलाकणा ने किमे नहीं कहती ना, फिर को कहता भी कोन्या। तू स्याणी ने कह तो सै, फिर बेरा की कह सै, राह की बात एक भी कोन कहंदी तू। राह की कौन सी होया करे? तू बता दे। ये बताई थी रे। तेरा दिमाग घणा चाला है, तू समझना ना चाहता, का फिर मैं पागल हूँ, मन्ने समझाना ना आता। अरे मैं समझ गया, तड़के मैं तेरे तै भी बखत उठ के ने अर नहाऊंगा। हाँ। ठीक सै ने? कह तो तड़के बखत तो उठ के नहा लिया कर, ना तो फिर मैं वार नहीं लगाऊंगी, दूसरी जगह चिनाई लांती आणा। अच्छा, मतलब मिनट में ठकवा दूंगी बाथरूम में। और उस बाथरूम का ताला रहेगा, वो किससे नहीं जान दूंगी, या बता दी है। कत अपना शेड्यूल तू बदल ले, और ना तो फिर तेरी बहू बदल ले। शेड्यूल के बदल ले? सवेरे खेत में जा सूं तो नहा के जाके खेत में, खेत में तो आके नहाया करे सै। खेत नाटा है नहाण ने? ना। अरे हमने नहा के जाओ, रेत में भरया हुआ है। फिर के बात होगी? फिर आके नहावे। फिर के बात होगी? ये बात है। तैने तो सारी उल्टी बात एक रूटीन भी कोई चीज हो है। सुबेरे नहाना धोना चाहिए, फिर पाछा आदमी ना चाहे गोबर ठाणा हो। ठीक है, नहा धो के एक बार भगवान का समर्पित हो जाओ कि मैं नहा धो लिया। अच्छा, और ऊपर तो नहा ले और मन में रखे पाप, वो के नहाना होया? पाप तो तेरा भगवान ने तो सच्चे मन ते याद कर ले, उड़ै आ जाए। अरे वो पाप तो तेरा सारे दिन कोन लिकड़ा है। चाहे तू गंगा जल ते नहा लिए, पापी आदमी तो पापी ही रहेगा। हाँ, या बात ठीक कही तने, या सही कही। के सही कही मतलब? अब पापी तो पापी रहेगा। हाँ, जिकर तू है। इब इसकी बाट देख ले अर इसके लिकड़ते ए अर झट देन बड़ जाइए। वो तो मन्ने के बेरा तू सै के मैं सूं, फिर बाकी आ लिकड़ेगी जिस दिन आऊंगा भाई। ये आप कोन देखें भाई, आ बैठा सै नहावैगा, कोई बात ना भाई, मतलब 10 मिनट पाछे नहा लूंगा, पर या भी छोड़ जल मा हो ना, अच्छा आ जाएगी, पहली को आई ना 2 मिनट, ये भी आ आड़ा भाषण देण लगी। जान, ये दूर तार गया अड्डा आला भी। टेम्पो वाला ने मैंने कही थी घर धोरै तार दिए रे। मौसी वर्गी लागै सै। मौसी। अरे, संदीप है। अरे भाई, ठीक सै के तू? राम राम मौसी। राम राम। मैं भी उड़ै तै देखण लग गया, मैं मखा लागै तो मौसी है। फिर मैं मखा म्हारे गाम में के काम, मखा म्हारे कड़े रास्ते भूल थी मौसी। अरे थारा गाम का तो अड्डा ही बहुत दूर सै, मैं टेम्पो वाला ने कहूँ थी उस गली की सीध में तार दिए भाई। अब मेरे बाबू का नाम ले दे अर मेरा ले दे अर घरां छोड़ आवां रे। ओ हो हो, तेरे बाबू के चाल आड़ै मील सीटी मारे, बिठा ले, मेरे तो पां दुखण लागे। कोई ना, सै थोड़ा घणा थारे दया तो जाणै है का आदमी। हाँ। मैं तो हूँ कुदरती घरां जाण ला रहा था, मैं मखा मौसी लागा हूँ, मौसी तो भाई सैर सपाटे पे। और मौसी कुकर दर्शन दे दिए। अरे भाई, सारी बात उरे पूछेगा, अक मन्ने बिठा के भी ले चल लगा। अरे, पां दुखण लागे, ओ। ओहो हो। इतनी दूर का थोड़ी जाणा होया करे। न्यू बता। न्यू बेरा हुंदा तो मैं फोन कर देती। और ठीक सै ना घर ने सब? कति ठीक सां भाई, थारी सुनाओ। बस, तैं आया पाछे कसुत्ते ठीक हो गए। ले भाई, इब तो मैं भी 5-4 दिन उरे ही रहूं। मैंने तो घणे दिन में आई कल तो। हाँ, घणे दिन के घणे साल हो गए मौसी तन्ने भी। तो कदे जाओ कोनी भाई, मौसी बेशक आ जाओ तम तो। या तो सही, एक बात सै मौसी, तैं आया पाछे न्यू रंग लाग जा घर में। और मेरली माँ तो कति रात। अरे बेड़ा आवेगा। अरे दिखा कोनी रे तने। राम राम भाई। राम राम, तेरे तो गाम के माणस भी आंधे हैं भाई। तेरी माँ ने कहूंगी, तन्ने तो चलाना ही कोनी आंदा। देंदा मौसी ने तो। ना मौसी, तन्ने मार के फिर के खावांगे? मेरली माँ रोटी नहीं देगी। मन्ने तो न्यू भी बेरा है। कोनी कहूँ। कोनी का नहीं। पर ध्यान तै चला कर। ध्यान तो इतना बड़ा ले लिया वो साइकिल वाला। रोशनी। हे राम राम बेबे। राम राम। रोशनी, के बात है? माँ तन्ने भी कोनी बेरा के मौसी आवे सै। ए। मन्ने भी सरप्राइज सा मिला अड्डे पे, आण वाली थी पैदल। तन्ने फोन भी ना करया? ए जीजा का फोन गया था, न्यू बोले आ जा, कई दिन हो गए फेटे, मैं तो ज्यां तै आ गई। और तेरा सूट ले आई हूँ बढ़िया। अच्छा, अच्छा, मैं ले जाऊँ भीतर। हाँ, ले चल इसमें। वो केले हैं और संतरे हैं, काट दिए भाई। जीजा ने फोन करया है? हाँ। कद करया? ए, परसों करया था, फिर काल तो लत्ते लाते धोए और मखा तैयारी तुरी कर ली, बाजार में तेरा सूट ले आई। बढ़िया। तू भी बिसरे बैठी रह है। आ कद फोन आवे अर कद चालूं? ए, अपनी भाण तै तो कदे मिल लियो सही। चल, आ जाई बागी। चल, चाह पानी पियाओगी, गाड़े ते टाओगी, बेरा कोन तेरा। हाँ यार, तू। हाँ? एक सब्जी तो बन गई, इब दूसरी सब्जी के बनानी है? बेबे, माँ ने पूछ ले, देख, आपां तो इस घर में बिना मर्जी के कुछ बना ना सकते, ना अपनी कोई चाल है। या बात तो ठीक है, पूछ ल्यां, हाँ, नहीं फिर जी ना कलेश करेगी, है ना, अक मेरे तै पूछे बिना बना दी। पूछ ल्यां तो मर गए, और ना पूछां तो फिर मरने सां। एक काम करो, तू पूछिया जाके। बेबे, मन्ने एकली ने डर लागे, चल दोनों चाल पड़ांगी एक बार। दोनों चलांगी कि फिर नू कह देगी दोनों आली इकट्ठी। किम्मे को ना, नुआ बीच में तू बोल तो जावे है, मेरे पर बोला ना जाता फिर। अच्छा, चल। सुनाण लाग जाएगी दो बात। चल, दोनों पूछ लो। दर्द इस। अच्छा, चल। तो और बता बेबे, बहू सेवा करे है कि ना? सूधी है, खोटी है? बहुआं की छोड़, मेरे एक बात समझ में ना आती। कौन सी बेबे? अब तेरे धोरै फोन करया, तो मेरे ते क्यां तै ना बताई? ए बेबे, माणस मती है, भूल गया होगा, सौ काम रहे। न्यू क्यूकर भूल जा बात ने? माँ, वो राम राम मौसी। राम राम बेबे, राम राम, जींदी रह। थारी जोड़ी बनाए रखे। राम राम मौसी। राम राम बेबे। ठीक सो ना? अब कति ठीक सूं। कुकर आणा होया आपका अचानक? मैं भी बैठी हूँ। जो कोई बाहर का आ जा ना और उसके पां छुए जा, तो घर की मदन के भी पां छुए जा हैं। ए बेबे, भूल गई होगी। सब भूल जाए के बातां ने, हैं? फिर कद सीखेंगी? मौसी का चाय ऐसा होश है। गलती हो गया, कर दिया। वो आपके खातर के बना के लाऊं? चाय, कॉफी, ठंडा पियोगे, के पियोगे, मन्ने बताओ। ए बेबे, ठंडा तो इबे को अच्छा लागे ने। सारी चीजें का ल्या दे, एक एक घूंट सारियां की भर लेगी, है ना? ए, रुक जा। तो कितनी चीज गिणवा दी, पहले पानी प्या दियो, उस पर चाह बना दियो, फिर ठंडा झोंक दियो। तू चाह बना ले, बढ़िया सी अदरक गेर के ने बस। अदरक तो किरा कोना रह रही। ना से। दूध, दूध में बना के ल्याऊं, अदरक, इलायची और वो तुलसा गेर के ना, बढ़िया मसाला वाली चाय। हाँ। दूध ना देख के भरती हो, सानू दूध देवा कोन्या। वो खीर बनावांगे, नाटगी थी तड़के। ए, आजकल तो दुकान पे थैली घणी आवे, चा ए घूंट पी लेने दे। थैलिया का कोन्या पिया करां हम, म्हारा कोन्या बांस आवे थैलिया के दूध में। अच्छा माँ, चा भी बना के ल्यावां। हाँ, पर नू बता दे, सब्जी के बनानी है? क्यों, नई नई आई है तू, तन्ने कोन्या बेरा के बनेगा? हैं? बिना पूछे बना दे तो फिर आप बेइज्जती फिर करोगे। पूछना के लाग रहा है? घर में जो चीज धरी हो, वाए बना दो। चल, चा बना दे यार। अगर माँ मौसी बाहर का दूध पी ले तो मौसी खातर थैली आ जाया करेगी, कोई बड़ी बात और नहीं है ना। मेरी खातर तो थैली घणे है ना, ये चिटर पिटर करण की टाल कर दे और जाके एक घूंट दूध में चा बना ले, जा। इतना ही पानी गेर लिए, इतना ही दूध गेर लिए। ना, मेरे तो पड़ोसन दे जाएंगे एक गिलास चा। ए हेमलता, तेरी बचपन वाली बाण जा कोनी। बेबे, या तो ब्याही गई, या ना जा कती। ये भूत प्रेत ब्याहे जा रही है, बाण भी ब्याही गई के तेरे? हाँ, मेरे तो कसूती ब्याह रखी है। मेरे तो वा भड़क नी लिकड़ रही। अक उसने फोन करया, तो एक बार तो बूझनी चाहिए थी मेरे तै, अक तेरी बेबे ने बुलाऊं, अक तेरी बेबे की याद आ रही है। ये तो छोड़ न बेबे सारी बात, फोन कर दिया तो कर दिया। मन्ने नू बता, जीजा जा कड़ रहा है, कई बार होगी दिख्या ही कोनी। घणा तकाजा नी कर रही है रोशनी। जीजा नहीं मेरा। फिर जीजा है तै, तू तो इसी ढाल कर रही है, जणू तो पहली बार देखेगी उसने। ये फिर कई दिन हो गए, अर जीजा साली का इसा मेल से बेबे, तन्ने ना बेरा। ना, ना, तो मन्ने कती नहीं बेरा बेबे, तेरा क्यों कुण सा मेल है उस गेल्या, ठीक है, बाकी उड़ै घेर में बैठा है। ए, तेरी मरोड़ ना लिकड़े, मैं जीजा ते बात करूँ थी। मेरी चा ओड़े पहुंचा दिए। जीजा ते के, सुन, जीजा ते के बात करेगी? आए, ए। ये वो धनिया भी बढ़िया हरा बन गया। इसकी से ना कच्चा कच्चा तोड़ के चटनी बनवावांगे और आलू भी तैयार हो जाएंगे। जीजा। ओए। राम राम। राम राम, राम राम तेरी दो, तीन, चार, पाँच। न्यू कुकर? नू के, तन्ने एक बार बता, परसों फोन करया। हाँ। और तू आज मुंह दिखावे है। ओह, कल बाजार में चली गई, एक तो सूट ले आई मेरी बेबे खातर, एक पैंट बुशर्ट सुपारी सूट ले आई थारी खातर। अच्छा। और फिर लत्ते लत्ते धोए। हाँ। बहू ने क्यों दुखी करी मखा, पर छोरा तो सै कोनी, ड्यूटी पे जा रहा है। अर बहू एकली न्यू बोली, मैं बालकां मैं संभाल लूंगी, पाँच चार दिन आड़े रहूंगी। ओहो रोशनी, मन्ने बेरा से, तेरा तो घर कसूता लाग रहा से, तो घर ते लिकड़ के राजी ए कोनी। और पहली तो फोन कर दिया, या कर दी, इब मखा भाई बेरा कोनी आओगी कि ना, मैं तो अपना धनिया धनिया तोड़न लग गया। तमने तो बेरा है जीजा, इब बालकां आले हो गए, पोता पोती आले, तो घर तो लागेगा। और फिर बहू बेटियां के बस में होया पाछे घर ते लिकड़िया जा जब लिकड़िया जा, पर नू नहीं अक मैं आऊं कोनी। अरे तो इतनी सीरियस ना हो, मैं तो साली ते मजाक करूं था। अच्छा। हाँ, मन्ने बेरा से। डराई दी। नू के लिकड़िया जा से। फिर मजाक, एक बात बता, तेरे ते मजाक नहीं करूँ तो किससे करूंगा फिर? ना, ना, हाँ, मजाक तो करना चाहिए। और बता, सारे ठीक ठाक से ना, हाँ, राजी खुशी? के बात, पूरी बगीची ला रखी, हम तो सारे ठीक ठाक सां। और के, मूली ले, आलू, पालक, धनिया, पर न मेथी रही। ले, फिर तो मूलियां परोंठे बनवावें जीजा साली दोनों। हाँ रे। कई दिन हो गए। हाँ। मैं बनाऊंगी। तू बनाइए, तेरे हाथ के खाए मन्ने तो कई दिन हो गए। अच्छा, ये एक काम करो, चाह बनावे है बहू, न्यू करो, थम तो मुंह हाथ धो ल्यो, अर यो धनिया मैं तोड़ूंगी, थमने तोड़ना आवे नी और नी। लुगाई पताई आले काम लुगाई पताई करया करे। फिर चाल के जीजा साली चाह पीवां बैठ के, जिस तरह वह दो जने दारू पिया करें, क्यूकर करया करे? हाँ, चीयर्स। हाँ। चलो। तो एक काम करे, धनिया तोड़ ले, इसकी चटनी बनवा दी और किमे परांठे में गिरवा दिए, देख खुशबू के जोर की आण लाग रही है। हाँ, चलो। क्यों, घर का अपना बिना खाद के से ये। मैं तोड़ लूंगी, मैं हाथ मुंह धो लियूं सूं। अब तू तोड़ ले एक बुकटा। साबुन लगा लिए। अच्छा। कदे मुच्छां में रह जाड़ंगा। ना, ना, सुथरी ढाल धो के आऊंगा। ले भाई, जीजा, जीजा है, बड़ा सौकड़ा है। ओहो, ले भाई, धनिया में सुगंधी बहुत आवे इसकी चटनी। ले। के तोड़ लिया है? धनिया देखना रहा, के बढ़िया हो रहा। यू क्या तोड़ लिया है? तो यू क्या तोड़ लिया? वो रोशनी न्यू बोली, अक जीजा धनिया तोड़ लिए, और धनिया चटनी खाएंगे, किमे परांठे में गिरवा दिए। घणी मेर नहीं आवे है, दायरे में रह ले, किमे ना धरे इन बातां में। धनिया तोड़ तोड़ खुआवे उसने। तो इसमें दायरे में रहने की कौनसी बात से? अपनी मेहमान से वा, दो दिन खातर आई से, उसका मन करे ना, ना, कदे तई राख ले, तेरी तो खास है ना, तन्ने तो फोन करके बुलाई है। अक आ जा, जी ना लाग रहा, कई दिन हो गए, मिल लेंगे। उड़े मिल लिया है। अरे तो मैं एकला मिलूं, तेरी भी तो बाहण से, तू भी तो मिल लेगी। बाहण है, जरूरत हो तो मैं बुला ल्यूं है, तन्ने के भड़क लेनी थी? अरे एक बात बता, घर में तो अभी सारे हैं, तू ना बुला, मैं बुला ली, उसमें के फर्क से तेरे में? मेरी बाहण बुलाई, तन्ने अपनी बुलाई होती फोन करके। मेरी बाहण का क्या तो कोली झाप रहा तू? अरे उस टाइम भी कही थी, वा न्यू बोली भाई, टेम कोनी, टेम कोनी बोली, हैं? अरे एक काम कर भाई, रोशनी ने कह दे, वा आ जाएगी। मैं चल भाई, तन्ने टेम हो रोशनी का उसका के लागा डेगा है? अरे वा ननंद, वा मेरी बेबे, उसका और उसका के तालमेल है? और लुगाई तू बड़ में कोनी और ना तू मानने। एक बार रिश्तेदार होया, भाण होई, बुआ होई, साली होई, आया जाया करें सैं। बेफालतू की बात करण लाग रही बिना काम। अब बता तेरा के आगे का ठाओ सै, इस ढाल करण लाग रही। हाँ। कब्जा करे है। तू एक काम कर, धनिया पकड़ और इसकी चटनी बनवा दिए और किमे परांठे में गिरवा दिए। कती ना गिरवाऊं, ना चटनी बने और ना परांठे बने। खवा लिए अपनी बुआ ने, के खुआओगा? अरे तड़के के सोचेगी वा? के सोचेगी? सोचण का ठेका तन्ने ले रख्या और उसने ले रख्या के? मेरे बारे में कोई ना सोचता। अरे सब किमे सोचण लाग रहे तेरे बारे में। पूंछड़ी सोचा है, के सोचा तन्ने? हैं? हैं? उसके कहण ते तू घसड़ दे ना, कच्चा धनिया तोड़ ले आया। अच्छा, तू कह वो काम कोन करता, सारे घर का काम मैं करण लाग रहा सूं। फालतू ना बोले, अचल पचल ना करे घणा। हाँ, अचल पचल। समझ गया? मैं बिना को हो, हिसाब ते रह ले, के बना दे इन बातां तू रह ले हिसाब ते। हाँ। कोई छोटी सी बात हो, राई का पहाड़ बना देगी। बना दूं क्यों ना? अरे, कितना बना दूं? कम बोले, उसने सुन गी तो के सोचेगी? के सोचेगी? चल जाएगी अपना घर, हाँ। चल जाएगी। बता, अड़े के दे दाब के जा रही है। मैं न्यू कहूं सूं लुगाई, किसे की प्रीत नहीं, तन्ने ना माणस की, ना बाण की, ना बहुआं की, ना बेटे, किसी से। तेरे और बुलाए रिश्तेदारां की तो कती कोन्या। वाह, बात सच में तो नागी बुच्ची सब तै ऊंची। कदे ना कहे या बात। ना कहे, सही तू। ना बोलेगा इतना ऊंचा। क्यों नहीं माथा मारूं मैं तेरे तै, किमे करे वो कर दे। माथा मारेगा क्यूकर? सै कोन्या माथा। बेकार सौदा। देख, धनिया तोड़ के ले आया यार। और वा भी हरामजादी, कुत्ती की जा रही है वा। के बनाया है? माँ, एक तो दाल बनाई है और दूसरी आलू बताऊं। तन्ने न्यू बेरा, अगर मैं बताऊं कोन्या खाया करूं, किसे बड्डे छोटे तै बूझ भी लिया करें। तो माँ, थारे तै पूछी थी, दूसरी सब्जी के बनानी है, थमने कही थी जो रसोई में रख्या वो ही बना। तम मुंह माथा नहीं फूंक दे है के? तू नई नई आई है, तन्ने न्यू बेरा बताऊं तो मन्ने एलर्जी है, मैं और किमे ल्याके दे दूं है, पर ना, घर में मूसे धरे होते तो मूसे ने रांध दो। माँ, थमने ही कही थी। थमने कही थी, थमने कही थी। आ सब्जी की हमने कही थी कि सब्जी खत्म हो रही है। ये धनिया पकड़े, सारा दाल में गिरना है, चटनी नहीं बनानी है इसकी, और परांठे में नहीं गिरने हैं, परांठे बनाने हैं नहीं है, समझ गई? रोटी पो लिए, और कोई जरूरत नहीं है चटनी पटनी बनाने की, कोका भी नहीं बनानी है। घर में दो सब्जी बन रही है ना, वही खा लेंगे। किसे की फरमाइश पूरी नहीं करनी है। ठीक सै माँ, जिस तरह थम कहोगे, हम हाँ, मैं न्यू कहूँ हूँ। अब फरमाइश किसे की नहीं चलेगी, जो मैं ऑर्डर दूंगी ना, वो ही चीज बनेगी। हराम की कमाई कोन्या आंती। अगले मुंह उठाओगा, वो है किमे कह देगा, यो बना मेरे तईं, वो बना मेरे तईं। हैं? घी का खो, चून का खो, अर साग का खो। तो माँ, सब्जी मंगवा लियो, सारी सब्जी खत्म हो गई है। हाँ, मंगा दूंगी। सब्जी खत्म, एट ए टाइम बताया करो। जब कती न्यू आ ले ना, हाँ, ये तो कती किम्मे नहीं रह रहा घर में। माँ। जब बताया करो, जब पर्ची बना के दिया करो मेरे ताईं। माँ, काल की कहण लाग रही मैं। के कहण लाग रही है? सब्जी खत्म हो रही है। फिर मैं पागल सूं, मेरे समझ में ना आंती, मेरे याद कोन्या रहती। काल की बतावा है, मेरे याद नहीं रहा है। ये वो साग आला चला गया आड़े तै, गाड़ी आला। ये वो तड़का आया होगा इस टाइम। कोई बात कोनी, पर मंडी में चली जाइयो, फिर ले आइयो। मैं तो चली जाऊंगी, चली जाऊंगी मैं तो। यो एक काम रह रहा है बस मने, मंडियां में धक्के खाना, सामान की गठड़ी बांध के ल्याणा, बस इस काम खातर रह रही हूँ मैं। वो माँ, सब्जी थारा पसंद की ले आइयो, फिर कहोगे ये चीज बना दी, जो थम खाओगे हम तो वो ही खा लेंगे। इसी भली ना सै जो मैं खाऊंगी, मैं तो रोज चटनी गेला खा लूंगी, खा लेगी? खा लेंगे। खा लेंगी मैं। जबान तक कितनी ये तड़वा लो इन धोरै। हे भगवान, माँ का भी बेरा ही ना लागता, के तो इन्हें पसंद है अर के ना। जो भी काम बिना पूछे कर ल्यां तो म्हारी मराज है, अर पूछ के कर ल्यां तो म्हारी मराज है। अर अगली का याद रहती कोना बात। काल की कहण लाग रही, माँ सब्जी खत्म होगी सारी, फिर भी यो भांडा मेरे सर पर फोड़ के गई है। खा ली भाई सासू ना तो। जाणा कड़ै संदीप, नू तो बता। भाई, मतलब, ठीक सा जड़ै बढ़िया रेट चाल रहा है, बढ़िया काम मिल जा। मैं तो यह कहूँ, जड़ै काम, एक तो देख, सबसे मेन भैंसां की डेयरी है ना उड़ै, गायां की, भैंसां की तो बहुत कम मिला सै पर गायां की डेयरी में जो काम मिल जा या कोई भी शॉप में काम मिल जा, जिब ठीक सै ना, खेती बाड़ी में काम कर ले, खराब हो जावा। कनाडा में घणे यार बास भी हैं अपने, उड़ै तेरा काम कुम भी जचवा दूंगा मैं। अरे मन्ने होटल मैनेजमेंट आला भी कर रखा है, जो उड़ै बात बन गई ना भाई, उन्हें समझ ले, 2 साल में कनाडा तो पुचवा दूंगा तन्ने दीप, कोई बात कोनी, उड़ै काम भी दिवा दूंगा तन्ने, पर बात या उड़ै पुचाण पुचाण के 5 लाख रुपये लाग जाएंगे। और फिर उड़े के तेरे कागज कूगज बनवाऊंगा, काम लगवाऊंगा तो 7-8 लाख में पड़ेगा किते। सोमड़, यार 6-7 लाख रुपये तो घणे हो गए। फिर नू है, जै गारंटी लेंदा हो ना, उड़े काम मिल जाएगा तो भाई सही हो जाएगा, क्योंकि ये जो डीलर है ना, ये आगे जाके नाट जाया करे, उसमें तेरी भी गलती ना रहे और मेरी भी ना रहे। ये तो आड़े तै तो भाई बात कर ले पक्की, और उड़े जाके जै खरा माटी होगी ना भाई, तो नू समझ में ना होगी इस बड़ के है। इसी बात करे यार संदीप, के तन्ने थोड़ी पूछूं पहली बार, बहुत से टाबर पुछा लिए यार। मैं जानू सूं, देख, चौगरदू, वा कोठी देख ले, वा कोठी देख ले। ये तेरी वजह ते बन रही भाई, तन्ने भेज रखे बालक। चिंता ना कर, उड़े तेरे सारे काम हो जाएंगे। बस तन्ने जाणा जाणा उरे तै यार, उड़े मेरा बंदा पाओगा, उससे बात करिए। जे आण जाण के कागज बनवा जिस तरह, तो अपने लाख 2 लाख और फालतू लागेंगे। आण जाण के बन तो जाएंगे भाई, पर तन्ने साल एक तो डटना पड़ेगा। और नू है, जो आण जाण के करवाओगा तो 12-13 लाख रुपये हो जाएंगे तेरे। ना यार, 12-13 लाख तो घणे हो जाएंगे। तो जद तो मन्ने कही के साल एक डट जाइए उड़े पहले। वो 2 साल का बण्या करे ना एक बार। हाँ। तो चल ठीक सै, मैं घर ने जाके बात करूंगा। अर देखा काम बन गया ना, तो फिर करवा दिए भाई पूरा, ठीक सै? काम तो बण्या ही पड़्या है यार, कद्दे आ जाइए, बता संदीप। चलो और सुना तो घर ने सब राजी खुशी? ठीक सै, चल फिर। छोटना भाई का ब्याह आ गया, बताओ सै। करया तो है यार रिश्ता, वो कानू कर दे ना, खराब होंदा हांडेगा उरे। भाई, पैसे का रोला सै, अरे पैसा घणा सै, जिब्बे खराब होंदा हांडे सै वो भी। अरे खराब के जी। मौसी राम राम। राम राम बेटी, राम राम। यो के मौसी? के? बहू तो खाट पे अर कुर्सी पे बैठी है, तू रोटी बनाण लाग रही है। हाँ तो के बात होगी? ये बता, रोटी पोऊं हूँ, फिर इनका घालूंगी, फिर टूक तोड़ूंगी, इनका मुंह में दूंगी। इन्हें फोन चलाने तो फुर्सत लागेगी जब ना। वो फोन की बात कोना थी माँ, आपने कही है कोन रोटी क्या? हाँ, रोज मैं कहूँ हूँ, है ना? जब करो हो तम किमे, थारी बाट देख के लागी हूँ। मैं देखा बेशर्मा का शर्म हो थोड़ी बहुत, तो कोई सी चूल्हे पर बैठे, पर निर्भाग आ रही है मेरा। आप हटो, लो मैं सेकूं रोटी, लो। हट जाओ माँ। ए पो लेण दे न तेरी माँ ने, बढ़िया पो रोटी, इसका हाथ की खाए कई दिन हो गए। हाँ, हाँ, तू तो दे ही बना के जाइए, तेरा जीजा ने बुला रखी है ना। लो, लो, आप हटो, इसी कोई बात कोनी, लो। पपीता खाएगी, म्हारे ती कदे एक अंगूर का दाना कोनी ले आया, और तेरे ती पपीते ल्या के दे है, हैं? ए छोरी, पां ना छुया करे, पाए लागूं मौसी, तेरी माँ ने और लखण कोन दे रखे, हैं? यो पाप चढ़ाण लाग रही तू मेरे, पाए लागूं मौसी, कड़े तो सिखाई है ये अक्कल। ए, आजकल तो सब चाले हैं। ए, रहण दे, ये चलने चलाने ना अपने धोरे राख, अच्छी शिक्षा दे, अगला घर जाएगी। चलावेगी या। और तमन्ना, ठीक ठाक सै ना? बुरा मतना मानिए, तेरी मौसी की आदत है मजाक करण की। ना ना भाभी, के बुरा मानना है हम। अरे बेबे, मानना की तो मेरी के झोटी खोल लगी। ठीक है, ये तू बीड़ियां धोरे बैठी रहा कर, और वो तेरे पपीता धोरे बैठा रहेगा। ठीक है। पीवै था, मैं तो कित बीड़ी पींदी। इब्बा पीण ला। चाय बना दे तुम। हाँ, बना के लाऊं। मैं ना पीऊँ चा। क्यों? मैं कद पिया करूँ? ए बेटी, दूध गरम कर ल्या दूं। चाय पी ले। हाँ, ल्याऊं। ए, सुन। हाँ, माँ। वो केले का ना बनाइए, दूध थोड़ा ही है। रोटी सेक ले चुप चपाली होकर ना। ठीक सै, हाँ। भड़क्या ना कर बेबे तू। बेबे, मेरा पारा हाई राखे सै, तेरा होना इतने बहू बेटे, तने पदाए दे। देख ले, ये पाइप भी आड़े गेर दिए, संभाले कोनी। मूलियां पत्ते भी आड़े गेर दिए। बाबू। हाँ, सै ना उड़े गेर दे सै। बाबू। हाँ, संदीप। वो एक बात करनी थी थारे ते। बात करनी थी या खुरपी भी आड़े? हाँ, के बात करनी थी? वो बलजीत आला छोरा कोनी के सोमड़? हाँ। वो विदेश भेज्या करे। विदेश? हाँ, तो मैंने बात करी थी, तो उड़े मन्ने होटल में मैनेजमेंट का काम करे रख्या है। हाँ। तो मैं उड़े लाग जाऊँ और नू था उड़े बढ़िया। तो फिर ठीक सै, नो बूझणी के सै, चले जा। बाबू, चले तो जांगे, पर उड़े जाण ती ना कुछ रुपया की जरूरत पड़ेगी। फिर कै रुपया की जरूरत पड़ेगी? किराया भाड़ा लागदा होगा, ले जाइए, उसमें के बता तू, नू के शर्माण लाग रहा है? बाबू, किराया भाड़ा क्या, दिल्ली गुड़गांव थोड़ी न जाना है, विदेश जाना है। और पहले तो वीजा लागे, पासपोर्ट बने, घणी चीज है। उसने सारा कुल मिला के 7 एक लाख रुपये खर्चा बताया है। 7 लाख? हाँ। 7 लाख तो बहुत घणे हो भाई, इतने रुपये कड़ ते ल्याऊं मैं? बाबू, जब उड़े लाग गया ना, ते तो 2-2.5 लाख कमाई। अरे तो लाग तो जागा, ल्या के कड़ दे दूंगा, मैं तो तेरा घर का काम चलाण लाग रहा सूं। वा छोटी बात सै के? बापू, एक बार ब्याज नै ठा ल्यो, फिर तो नू है। हाँ। ये उल्टे दे देंगे 2-3 महीना में, नू अपनी भी जिंदगी बन जाएगी। बेटी, ब्याज नै ठा ल्याऊं, आजकल ब्याज नै भी कोनी मिले तावले से, अर फिर चल ठा भी ल्याऊं, अर तड़कै किमे बावल सोल होगी अर ना दिए गए ना, तो सब किमे नीलाम हो जाएगा। ब्याज तन्नै बेरा घोड़ां नै कोनी जाण दे। बाबू, इसे क्यां खातर सोचै जी, मैं नू कहण लगा, पक्का काम छोड़ अर पक्का हो जाएगा सिस्टम सारा, तो मैं नू कहूँ अपने दिन सुधर जाएंगे। ये देख लो, वो बीरभान आला छोरा गया था, कोठी काढ़ राखी, के खाण नै दाणे कोनी थे। बेरा कोनी भाई, दिनां का सुधरेंगे के बिगड़ेंगे। अर उड़ै इतनी दूर जाण ला रे, आड़ै थोड़ा धंधा सै के, आड़ै काम करणिये नै कोई तोड़ा कोनी, आड़ै भी काम कर सकै है। बाबू, आड़ै नौकरी कर तो ल्यां, आड़ै तो घर खर्चा चालेगा, हाँ, थोड़ी घणी जरूरत पूरी हो जाएगी। दिन कदे कोनी बावड़े, दो आने हाथ में कदे भी कोनी जुड़े। मैं न्यू ही सोचूं, बाहरणै लिकड़ गया, घर भी सुधर जाएगा, 2 रुपये जुड़ जाएंगे, आगे काम आवैंगे। न्यू है 2-2.5 साल का जोटा है, उड़ै 2-2.5 साल भी कमाए ना, तो आड़ै बैठ के खा लेंगे, इतना रुपया आ जाएगा। अरे बेटा, बात तो तेरी ठीक सै, अर मैं भी समझूं सूं, फिर ये 7 लाख एक बांत रुपये, ये कड़ तै ल्याऊं भाई? मेरे पास तो कोनी ल्याण नै, तन्नै किते मिलते हों तो लिया अर चल्या जा, मैं नाटदा भी कोनी फिर। बाबू, नू तो ना करो, मैं तो थारा ही सहारा है। कोशिश करके तो देख लो। पर तो मामा होर तै पूछ लो, के बेरा बण जा बात। बस दिन आए जब कहण लाग रहे थे ना, कदे रुपया दे देगी, पूछ पड़ा तो पूछ लियो। तो वो कर देंगे बाबू, उनका तो प्योट है। अरे सब अपणे ऊपरले मन तै कहैं सैं, अर मांगण जां नै, ये कोई दबन्नी कोन दे, सौ बहाने बणावेंगे। म्हारे तो उड़ै खर्च कर लिए, प्लाट ले लिया, जमीन ली। खुद बहाने बनाण लाग रहे हो, तम खुद ना चाहते अक थारी औलाद के दिन सोळे आ जा। अरे तो बाबू के करै, बाबू के अपणा हड्डां नै बेच दिए, बता। इब ये पाल दिए, पोस दिए, ब्याह दिए, थ्या दिए, ये भाई थारी जिम्मेवारी सै, बाबू के सारी उम्र करी जागा? मानूं हूँ बाबू, के बाप के सारी उम्र करे, फिर बाप का भी तो सहारा ही हो सै। अर थोड़ा घणा ही सहारा लगा दोगे तो सारी उम्र नू है बढ़िया काम हो जाएगा। मैं तो नू ही था, अर आखिरी उम्मीद थमे थे बाबू, किसके धोरै मांगण जावां? अर हम तो बालक ए बाजांगे, क्योंकि थम जीवो हो, तो थारा आगे तो बालक ए सां, किसे आगे जावांगे तो तेरा बाप तो आया कोनी, थम आए सो रुपया ही कहण, तो इसमें थोड़ा फर्क सा है बाबू। बेटा, फर्क किम्मे कोनी, अर 10-20 हजार की बात हो तो साध द्यूं, अर तो 7-7 लाख रुपये, अर तन्नै बेरा है, ब्याज कद्दे उम्र भर ना पटदा। भाई, आड़े कोए काम धंधा देख लिया अपने, 500-400 रुपये साना लिया होगा, अर ठीक सै, घणा करोड़पति होण की जरूरत कोनी, अर ना मेरे पै ल्याए जा भाई, ना मेरे धोरै। ठीक सै बाबू। ठीक सै भाई, ये काम कोनी करो यार, नुए गेर ज्या सैं, किते किमी पड़्या है, किते किमी पड़्या सै। बता, इतने इतने रुपये कड़ तै ल्याऊं? इन्हें तो भाई मुँह जबान चल रही है इनकी तो। या कह दी, या ले बाबू 7 लाख रुपये। बता। सुणे के? हाँ। खेत में जाई, प्लाट में जाई, के पार पड़ जाएगी यार? के कहना चाहो, साफ साफ बताओ। मैं तो गुड़गांव जाऊँ। वो राहुल कने की। हाँ। वो क्या था, ले भाई, वो की एजेंसी है, उसमें लगवा दूंगा। 12-13 हजार की तनख्वाह है, खाणा पीणा रहणा सारे अगले दे हैं। मैं भी चालूं फिर गैल। तेरा के काम सै बावली, तैं के करेगी? तैं उरे रह ले, मैं चला जाऊँ। इसी बात करो हो, थमने थारी माँ का ना बेरा, थारे होंदे सरांदे वा हमने ना जीण देंदी, थारे जाए पाछे कुकर टिकण देगी यार। यार। वो तो जिंदे आदमियां ना लक मगा लड़नो ही रहा। यार, एक बात बताऊं तने, उड़ै जा पाछे काम सेट करना पड़ेगा, रूम लेना पड़ेगा, घणे काम हो जाए हैं। और एक तो मैं तने लेके जाऊंगा तो खर्चे बढ़ जाएंगे मेरे, ठीक सै, फिर काम भी ना चलेगा, के भरोसा काम सेट हो ना हो मेरे। मैं थारी बात समझूं हूँ, लेकिन थमने बेरा कोनी के स्वभाव है माँ का। इस घर में सब ने खाण हो रहे, किसे ने कोनी टिकण देंदी। मैं तो जब कहूँ हूँ थमने, बाकी मन्ने बेरा है कि 12-13 हजार में ना तो काम चाले, और एक बार जाण में आदमी ने सेटल होण में टाइम लाग जाए। बात तो ठीक करण लाग रही तै, माँ कोनी टिकण दे, तो माँ का करे भी के जा। देखे, कुछ दिन की बात सै, महीना 2 महीने की बात, बस महीने 2 महीने बाद मैं ले जाऊंगा उड़ै, ठीक सै? उड़ै रहने कोनी दूं, और उड़ै रह के फायदा भी के सै? बालक भी आगे बालक होंगे, उनकी जिंदगी बर्बाद होगी, तो फायदा कोनी उड़ै। ठीक सै, देख लियो के करोगे। पहले वो राहुल कामयाब हो गया, उठ जा पाछे। कित जा माँ? तन्ने ढूंढती फिरूं, सारा घर में ढूंढ आई, कित गई थी बेटी? कित ना भाभी ने किमे सामान मंगवाया था, वो मिल्या भी कोनी। ये भाई तै ही कहनी पड़ेगी, बाजार तै लिया होगा। फिर बेटी, इतनी बड़ी छोरी गाल में कूदती थोड़ी आया करे। खैर, छोड़ वो बात तो, मन्ने तेरे तै एक बात करनी है। बता माँ। ये पेट तो भरया है, पेट पे क्यों मारे, न्यू पूछूं। हाँ तो बता। छो मना, मैं बात भूल जाऊंगी। अच्छा, न्यू कहूँ सूं, संदीप भाई तेरा जो सबतै लाडला है, वो बाहर विदेश में जाण की कहवै है। अच्छी बात सै, उसकी गेल्यां मैं भी चली जाऊंगी, घूम आऊंगी बाहर विदेश में। फिर मैं न्यू कहूंगी सबने, अक मैं देश देश में नहीं, मैं तो विदेश में भी गयोड़ी हूँ। चली गई हो तो आ जा उल्टी, पूरी बात सुणे कोनी। तो अच्छी बात सै, मजा आवे है तो। बेटी, जो मैं बात कहूँ उसने समझ। हाँ। उसने रुपये चाहिए हैं 7-8 लाख, अर तेरे मौसा धोरै सै कोनी। अच्छा, मैं न्यू कहूँ, मन्ने कट्ठे कर राखे रुपये तेरे ब्याह खातर, जे तू कहंदी हो तो कुछ सारा ला द्यां। माँ, या के बूझण की बात सै? भाई ने रुपया की जरूरत पड़ रही है और उसका काम बणन लाग रहा है, अपने धोरै रुपये धरे हैं तो दे दे। ब्याह का के है, इब्बे थोड़ी करण लाग रहे हाँ, ब्याह तो 2-3 साल बाद में जाए के होवेगा। ए बेटी, तन्ने तो मेरा मुंह की बात छीन ली। ऊँ भी तेरा भाई सुथरी नौकरी लाग रहा है, उसका तो काम चालै है। वह रुपये तो मन्ने अपनी तरफ तै जोड़ राखे सै, अर दे द्यांगे, इनका काम लिकड़ जाएगा। और के माँ, रुपया का के है, न्यू आणी जाणी चीज है, हाथ का मैल है, आज अपने धोरै है, काल किसे और धोरै होवेगा। और तेरे ब्याह खातर तो भाई ने न्यू कह दूंगी, भाई मेरे धोरै कोनी, छोरी का ब्याह करदा तो कर दे, तो वो आप करेगा। हाँ सही, फिर कित जावे? बस तन्ने टोंदी हांडूं। आ जा तो। मन हल्का हो गया तेरी बात सुन के ना। कित तै आवैंगे भाई 7 लाख रुपये, हैं? रुक्खां के लागे हैं? आड़े खा कमा ले ना, जागा विदेश। माँ, यदि 7 लाख यो लेगा ना, तो 7 लाख मैं भी लूंगा। बेच आओ माँ ने। तो मन्ने कोई मतलब कोनी इस चीज का, ठीक सै? अरे तो भाई, मैं तो विदेश जाऊं, तै विदेश जांदा हो तो तू चला जा भाई, पहले मैं टाल कर दूंगा। यो इस देश में रह के ना लेगा। अरे डट जा। मैं गुड़गांव जाके पीजी ले लूंगा, उसमें आप काम करूंगा। ताम तो बेरा नी के के कर ले, तेरे तो जबान हालै सै। कड़े तै ल्याओ 14 लाख रुपया, हमने बेच दो दोनों ने। तो बाबू, मैंने बेचण की कड़े कही, मैं और कही, मैं ब्याज रुपया तो ही दे दूंगा, मैं तार दूंगा सारे। क्यों पेडा लाग रहे हैं, तोड़ के ल्या दूंगा। ना, ना, ब्याज पे लेणे हैं ना तो अपना आप मांग लिया। अरे म्हारी बाट ना देखे। अपना आप भी मांग लूं, सर पै बाप सै, किसे के बाहर जा खड़े होना कि तेरा बाप ने लिया, कित तै ल्याऊं? अरे तो इसा गेली कोन जांदा। अरे इसा काम कर रहे हो ना। बाप तेरे गेली जागा तो मेरे गेली भी जागा, 7 लाख लेण खातर है। ठीक है? ये तो खामखाई की। हाँ, इब तू मांगे पाछे, यो मांगण लाग जाएगा। मांगण लाग रहा रे। रोशनी। के सै? ये रुपये हैं 8 लाख। 8 लाख रुपये? फिर तू क्या खातर ल्याई सै? छोरा विदेश जाएगा, किमे इसने भी चाहिए। तो 4 लाख मन्ने दे, 4 लाख। के बात है? ठेकेदार नहीं है के तू? हैं? किसने कही थी तेरे तै रुपये लेने की? इसने? अरे कोई बात नहीं। तो कहेगा। अरे तो लियाई, फिर क्या हो गया? कहेगा। अरे तो लियाई, क्या हो गया? दे रुपये। बावली हो री सै के? हाँ, हो री सूं बावली। क्या तो कही थी ना इसती रुपया की? अरे बढ़िया हो गया, ब्याज ने कोनी लेने पड़ेंगे, छोरे ने दे देंगे। मेरी बात सुन। ए तू बेबे, बात सुन मेरी। मेरी तो सुन ले पहला। जीजा ने ना कही, मैं तो ये छोरी के ब्याह खातर जोड़ रखे थे रुपये। अपने पैसा ना अपना घरां धर ले, ठीक सै? ये घणी है ना हमदर्दी दिखाण की कोई जरूरत कोनी है। ए बेबे, जीजा ने ना कही रुपया की, ये तो संदीप गेला बतलावें थे, जब मैंने इनकी बात सुनी थी, मेरे धोरै धरे थे रुपये। अच्छा है, फिर तू कित तै ल्याई रुपये? जीजी, मैंने जोड़ रखे थे तमन्ना के ब्याह खातर। तमन्ना का ब्याह तो 2 साल पाछे भी कर देंगे, पहले छोरे कामयाब हो जाए तो बढ़िया ही बात सै ना। चल ठीक सै, कि तू ले आई तै, इब के बगाए जां सै। छो में ना आके सारी। छो की बात कोन्या, ये बात तो इसी का है, हमारा भी प्याई कर दे सै। माँ, बात किसी का है? मौसी ने तो सुनी थी, तो ले आई। अर थारे तो मैं थारे आगे तो रोया था, अर तो भी थमने न्यू कोनी नाड़ मोड़ी हो। जै इतनी बकवास करी तो इब ले लेगा। तो माँ, मन्ने इसी जरूरत भी कोनी। ठीक है। जा। कोई बात नहीं माँ। पागल सै। दिए पीछे क्यों रोला करो? अर देवर, थमने जरूरत तो है, ठीक सै। ना, ना। क्या हो गया? जरूरत कोनी, अपनी जरूरत और कित तै पूरी कर लेगा यो। सारी हाण प्यार से बतलाओ, सिर न फोड़न हो ही रहा। अरे तन्ने क्या करना है? रुपये कोई ल्याओ, मैं ल्याके दूं, तेरी माँ ल्याके दे, तेरी मौसी ल्याके दे। तन्ने दे। बात तो एक से है। ठीक सै बाबू। तन्ने जाना विदेश, चले जाइए। मीठा भी बनना चाहिए आदमी ने। आज मीठा इतना भी नहीं हो, कीड़ी खा ले। बाबू, थम गेली चाल पड़ियो रुपये दुआन। ठीक सै। ए माँ। जान दे उसने। कोई और भी नहीं आ रहा। अरे सोमड़। नुकड़ा आ गया। हाँ भाई संदीप। के भाई संदीप? अरे सुणा दे, के हाल तेरे? हाल घणे माड़े चल रहे भाई। घणे माड़े चल रहे? हाँ। के बात रे, के होया? यार, तन्ने तो न्यू कही थी, 15 दिन में काम बणवा दूंगा। 6 महीने हो गए, रुपये दे यार। भाई, रपिये तेरे जा रहे, सारी चीज हो रही, बस उड़े तेरे दो तीन कागजां में दिक्कत आ रही है। अरे ना इब तू न्यू बता, मैं तन्ने भिजवा दूं, उड़े तन्ने नौकरी नहीं मिले, तू न्यू सोचेगा के या मन्ने के करी तेरे गैली। इस तै बढ़िया तो या है ना, पहली नौकरी की बात कर दी। मैं कागजां में दिक्कत कोनी आ रही, कागज सारे ओके थे अर अड़े तै चेक होके आगे जाया करे। इसी बात ना करे सोमड़, जो बात सै ना वो पक्की बता दे। बता तो दी यार, उड़े भी तो नौकरी लगवाणा पड़ेगा। उरे के कागज थे तेरे, भारत में तू ठीक है, क्रिमिनल रिकॉर्ड कोनी, उड़े तेरे कागज गए, सारी बात। भाई, विदेश के मैं जा आया के उड़े मेरा रिकॉर्ड खराब है के, के खराब सै यार? किसी बात करण लाग रहा सोमड़, जो सच्चाई है ना वो बता दे, क्योंकि झूठ तेरे मुंह तै झलकण लाग रही है। भाई, साची बात तो देख, तेरा आगे फोन मिलाऊं। सुन ले, स्विच ऑफ आ गई थी। काल तै लाग रहा हूँ भाई उसके धोरै फोन मिलाने। ऑफिस में भी जा आया है तीन चार बार। तै तनी तीन चार टाबरां की और बात कर राखी थी, वे भी नहीं टकरे यार। मन्ने इसा लाग भाई संदीप, ये रुपये तो गए अपने। के कहण लाग रहा है सोमड़? भाई, सोच समझ के बोल। ब्याज ने ठा के रपिये दिए थे तेरे तै, अर तू न्यू करण लाग रहा है यार। यार, तो मन्ने, मेरी गलती थोड़ी है यार इसमें, मन्ने तो तेरी सारी चीज करा दी। अगला जो बंदा था, उसके फोन फान ना मिलदे भाई। मन्ने कोनी बेरा इस बात का, मन्ने रपिये का तो मेरे रपिये चाहिए। अर के मन्ने विदेश भेज, विदेश तो दूर, मन्ने कोई ढंग कोनी लागदा विदेश आला। सही कहते घर के, अड़े कमा खा ले। बेरा कोनी किस तरह यकीन और किस घड़ी में यकीन कर लिया भाई। मन्ने किसे भी हालत में मेरे रपिये चाहिए। हाँ, बता दे। तो मैं भिजवा दूंगा तन्ने, तू चिंता ना करे। कद भिजवा देगा? बुड्ढा होया पाछे, हैं? जिब मेरे गोड्डे गोड्डे कर्जा चढ़ जाएगा, 7 लाख के 27 लाख बणे पावेंगे, जिब चढ़वा देगा के मन्ने तू नौकरी पे, हैं? भाई, किसे गरीब का नून। उड़े चाल पड़ांगे आपां, ऑफिस में चाल पड़ांगे इस छोरा धोरै, तू भड़क ना ले। देख ले, तेरे पे बहुत कम टाइम सै। हाँ, पुलिस केस करूंगा तो और खराब मिट्टी होगी। मन्ने थोड़ी खाए यार, मेरे ऊपर क्यों पुलिस केस करेगा तू? बता दूंगा वो तो। फिलहाल के बताऊं घर के जाके, अर के कहूं, के नहीं, मेरे खुद के समझ में ना आ रही। मैं और फंसवा दिया बीच में। फोन उठा ले। ओहो, चश्मा। लो बाबू। ठीक सै। रोटी ल्या भाई। ओहो, बढ़िया करया भाई, रोटियां, भूख भी लग रही थी। ल्या भाई, सही हो गरम गरम रोटी। लगे खाणा रोटी, हैं? हाँ, फिर रोटी तो खाएगा, रोटियां टाइम हो रहा, तन्ने बेरा है के टाइम हो रहा? 1 बज रहा है और गरम गरम बना रखी बहू ने, तू भी खा ले। तू भर ले पहले, हाँ। अरे भरण की क्यों थी? तन्ने बेरा है, तू गई थी कड़े? दो एक मिनट मुंह दिखाई घालण गई थी, इतनी हाण में चरण लग गया, हैं? अलबत्त चरेगा। नए नए हाथ, नई नई बहू, नए नए हाथां तै स्वाद रोटी, कोई भी खा सका है। खा ले, खा ले। घणी फालतू बात ना करे। तेरा बेरा, कह के गई थी अक मैं फलानी जगह जाऊं, और तेरा के ठिकाना, सांझ ताई कोनी आऊं, मैं भूखा बैठा रहूं। अंडेरू कुतिया हूं मैं, अक न्यून मुंह मारया अर न्यून मुंह मारया, हैं? अरे तो फिर तन्ने नू कहनी चाहिए, बढ़िया सै बहू ने रोटी घाल के दे दी, मैं तो बाहर चली गई थी। अच्छा, ना बढ़िया। इतनी भी बाट ना देख सकता के तू, हैं? 2 मिनट में फांसिया होती तरह। मैं नू कहूं सूं लुगाई, तन्ने रोटी भी सुख तै नहीं खाण देंदी। तेरा हो रहा के सै, तेरा पातला आ रहा है के किमी? मेरा तो किम्मे ना आ रहा। आ रहा रे। पातला तो थारा आ रहा है। तन्ने तो राजी होना चाहिए, अक भाई तेरा पंडा छूट गया। राजी सूं। पहली तू घाल घाल दे दी, अच्छा भाई बहू घाल के दे। मैं तो इतनी राजी सूं जिसकी कोई हद नहीं। चाहे मेरी बेबे के हाथ तै खा, चाहे बहुआं के हाथ तै खा, चाहे और पड़ोसणां ने बुला के ले आऊं, कोई प्यारी यारी हो तो बुला ले दूंगी, कोई दिक्कत ना है मन्ने। वो भी घाल के दे जाएगी, चाह बना जाएगी ना तेरे ताई, ताती ताती चाह पी लिए। तेरा किसे के सुहाण कोनी घर में, तू नू सोचा मैं एकली रह जा, सारे लिकड़ जा, फिर कोई कोन जा। अच्छा? हाँ। मैं चाहूँ हूँ न्यू। और के? काढ़ना तो तू मन्ने चाहवे है, पर मैं न्यू लिकड़ूं कोन्या। अरे मैं काढूं, अरे तो कदे की काढ दूं, अरे ब्याह के कोन ल्याऊं, अरे। तेरी हिम्मत कोन्या काढण की, तू काढ के दिखा दे। अरे मैं क्यां ने काढूं था, सुथरी ढाल रे। प्यार तै बोल्या करे स्याणी, और रोटी खाणा आदमी, जित तो जिद्दीबादी करनी ही नहीं चाहिए, उस तो बोलना ही नहीं चाहिए। क्या तो ना करनी चाहिए, आदमी के मैं कहना लाइट का बन रहा है के, हैं? लुगाई का जीना होता। तू जीमण लग गया, तन्ने एक बार भी पूछी अक तेरी माँ कित जा रही है भाई, ले वा आ जाए तो रोटी घाल दे। और तन्ने के पूछणा है, तू तो बहुआं धोरै रह सै, अर आंदे कह दे मैं गरम रोटी बणी खा ले। अरे टूक खाण दे कोनी, आगे मारूं थाली पका के, जिद मानेगी। ना, ना, रोटियां का भी क्यों नुकसान करे? खा ले, जीम ले, अच्छी तरह ठोक लिए। तू कहंदा हो तो मूसल ले आऊं, हाँ। उसके भीतर चली जाएंगी। तू तो नू चाहवै सै मैं भूखा मर जा, फिर मरण कोन दे भूखे, सारे तेरे बरगे थोड़ी सैं। ये कड़खानी की ढालकण लाग रही सै, इसी भूख लाग रही थी, सारा सत्यानाश कर दिया। कि बढ़िया रोटी बननी थी। आगे। के हो गया? नू क्यूकर मुंह लटका रहे हो? के तो आ गया अर के चला गया। किसे ते कहण जोगे भी कोनी यार, लुकाण की भी बात कोनी। तो के बात होगी? किमे बात भी हुई होगी, बताओगे कि ना? नुई मुंह लटका रहे। बताण आली बात तो या सै कि वे रपिये दिए थे ना, वे डूब गए। डूब गए? के कहण लाग रहे हो? नाट गया थोड़े वो। 6 महीने हो गए बाट देखदे देखदे, वो तो बोला 15-20 दिन में भेज दूंगा। अर आज मन्ने दांव पकड़ के झड़काया ना बढ़िया आला, जिब नू बोल्या भाई, उसके तो ऑफिस भी बंद है, फोन ना ठांदा, बेरा ना अगले नै खाए हैं। तो माँ बाबू कती ना जीण देंगे हमने, जान तै मार देंगे। थोड़े रुपये थोड़ी थे, पूरे 7 लाख रुपये दे के आए हो। जिस काम में पहले रोना पड़ जा ना, वो नू खराब कर रखा है। नहीं, मेरे तो नू कोन समझ में आंदी, करूँ के अर के खाऊं घर के ना, गोली खाण आले राह हो गए। किसी बावली बात करण लाग रहे हो, रुपया खातर गोली थोड़ी ना खाया करें। जिंदा रहे तो कमा के दे देंगे, कोई बात कोनी बे। जिंदे छोड़ दे कोनी। तो मरया थोड़ी जा है बे, माँ का तो मन्ने भी बेरा है। इब रुपये डूब गए तो के मरया थोड़ी जा है। इब करया तो भला ए था, अक चले जाओगे तो नू हाथ दो आने कमा ल्याओगे, हमने के नू बेरा था कि रुपये डूब जाएंगे। घर के बेरा ना विश्वास करेंगे कि ना करेंगे, डूब गए कि इब घर के नहीं कह दे कि तू खुद खा गया। हाँ, या तो दिखा है, पड़ी दिखा नू कह देंगे, अक तन्ने 7 लाख रुपए किते न किते बोए हैं। गया कोनी रे तू? मौसी, के जाऊं था, जाण जोगा छोड़्या कोनी, बस एक के राह छोड़ रखा है, मरण मरण का। के बोले है भाई? अरे मरे क्यां खातर? मैं तो पीसा खातर आई थी भाई। पीसे तो मौसी। मौसी, रुपये तो डूब गए। हज्जे बताई उसने। फिर डूब गए बेटी, न्यू करता आवे 7-7 लाख रुपये। अर मन्ने तो रुपये चाहिए थे, तो रिश्ता कर रखा, छोरी का ब्याह करूंगी। तो मौसी, खड़े पां के रुपये बने हैं। करांगे तेरे भी किते न किते। कितने दिन हो गए भाभी, आज की बात थोड़ी है ये। तो ये तो गए भी ना है, आज बेरा लग गया है कि फ्रॉड था वो। हमने जरूरत थी, हमने रुपये दिए। बेबे। इन्नू बहाने ना भरो थम। थारी खातर बहाने कोनी भरदे। कदे नो सोचो, थारे रुपये, एक एक रुपया पाई पाई चुकावांगे। नू नहीं कि थारा गेनो कह दे हमारे डूब गए, तब नाट जे। कद बेटा, रुपये तो चाहिएंगे ब्याह में। तो मौसी कोई बात कोनी, थारे ते रुपये दे देवांगे, हम नाटां थोड़ी ना हां। और रही बात, आज भीतर बात करांगे। मौसी भीतर के बात करनी है, बस माँ को टेंशन हो रही है। आड़े चूल्हा के रुपये कोनी। फिर भी एक दो जगह सारे घर के मैं ही बात करूंगी, रुपये तो चाहिएंगे। अच्छा। मौसी तो जीना हराम कर देगी। हमने के मांगे थोड़ी न थे मौसी धोरै। जब ना ल्याके देवा तो कम से कम नू तो शांति थी कि रुपये कोन्या बने, जब कोन्या गए हम उड़े। मौसी तो के बेरा किमे ना कह, पर माँ ना जीण देगी। मौसी तो फिर भी समझ जाएगी। किते ना समझे, अगली ने 7 लाख रुपये धड़ में धर राखे हैं, ठीक है, किते तो ल्याके दो, चाहे इसने तो रुपये चाहिए हैं। ले रोशनी। जीजा, राम राम। राम राम। के बात? बात तो थमने बेरा है, वो पीसे आला जिक्र था। ये छोरी का ब्याह मान रखा तो पीसे तो चाहिएंगे। और मेरे धोरै तो एक फुट्टी कौड़ी भी कोनी। पीसे थे, वो सारे थारे ती ल्याके दे दिए थे। ये मैं भी तो छोरी ने ब्याहूँ। बात तो ठीक सै, बात तो तेरी सही सै। ये तो चिंता आली बात होगी। इस तै कही थी रे, तू रुपये जाण दे, रहण दे विदेश ने, फिर ना, फिर एक काम कर रोशनी, तू चिंता ना करे, जिसी तेरी छोरी, उसी मेरी छोरी। चिंता क्यों कोनी करूं जीजा? कोई ना, इसने मैं ब्याहूंगा। हाँ, हाँ, कोई दिक्कत ना है। जिसी तेरी छोरी है, इसी इसकी है। 7 लाख रुपये तेरे ती दे दिए थे, 8 लाख, अक आड़े लेके आ जाइए। या थारी रली मिली भगत सै। अरे किल्ली भगत कोनी, इसने मेरे हाथ में ल्याके रुपये दिए। और तेरे छोरे खातर ल्याके दिए, इसने क्या बुरा कर दिया? ये छोरी, एक बात बता। तेरे धोरे तो जा रहे होंगे। हाँ, मेरे धोरे खजाना लाग रहा है, बैंक खोल रखा मैंने। रहण दे, मैं सारी जाणू, जो इसे स्कूल में तू पढ़ रहा ना, उसकी डोलिया पर बैठ के मैं रोटी खाया करती, ठीक है? या तन्ने न्यू बुलाई है, अक आजा, आड़े सारे कांटे कट जाएंगे। रे शर्म कर ले, के बोलण लाग रही सै? तेरा भला करया सै इसने, बुरा कोनी करया। मेरा किसे ने कोई भला कोन्या करया, मेरे बारे में सोचा ही कोन्या भला, तो हमेशा बुरा ही सोची है। तन्ने, मेरे बाळकां ने, अरे एक या तीसरी तेलण है। बेबे। ठीक है। क्यों मौसी ने किमें कहण लाग रही? मौसी ने तो सारा लगाया। कहो तो मेरे तै कहो थम सारे, क्यों रपिये मेरी वजह तै डूबे हैं? मौसी ने अर बाबू ने क्यों कहण लाग रही तू? इसमें कोई गलती कोनी। तेरे तो मैं मुंह पर चपेड़ मार दूं। मार दे माँ, मारदी आई है, पर उनके मुंह पे भी क्यों मारे है जो तेरे सारा लावै है? ये सै ना बेबे, ये झूठे ढोंग रचाणे छोड़ दे, किसे का घर बर्बाद ना करया करते। हेमलता। अगर तू आगी थी ना तो उल्ट पायां जा भी सके थी, पर ना ना, धरणा तो आड़े धरणा था ना। बेबे, रली मिली सनाई, रली मिली भगत, किमें तो काम आवेगी। रे चुप हो जा, अगली छोरी ब्याहणी सै। हाँ, तन्ने बेरा सै, कै दिन रह रे ब्याह के? ले लिया तन्ने ठेका छोरी ब्याहण का। हाँ, तो फिर ब्याह। तो अगली ने एक बात बता, बखत पर अपनी साथ दी, तो ये भी इसने छोरी ने कुंवारी बैठाया घर में। के साथ दी? के साथ दी? के रपिये लेके दे दिए तेरा लाल खातर। ये वो अगला खा गया तो के करा? सच्ची बात मुंह तै कुहावे है। फिर बाजा गाड़ी तै बेबे, वो सच्ची बात हुआ और कह दे। मैं तो सुणन लाग रही हूँ। हाँ। झोली मांड राखी, तू कह दे। रोशनी, तन्ने मैं शुरू तै जाणू सूं। तेरी क्यूकर दी दरियाड़ रह करते। ठीक है, ये तो एक बहाने है। रे चुप हो जा। अब जीजा ने बुला ली, जीजा ने बुला ली, फोन कर दिया, जीजा आज न्यू कह था, जीजा आज न्यू कह था। मौसी, मैं को के बोलण लाग रही है? मेरी माँ ने थारा सारा लगाया है और तू उल्टा इल्जाम लगावे है। गंदी होगी तू, पर मेरी माँ तै किमी कहने की जरूरत ना है। बेबे ठीक कहण लाग रही है माँ। कह गंदी, कह गंदी। माँ, बाबू। रे, या सै सारी बिघन की जड़, इसने करवा रख्या सै, जो करवा रख्या सै। करवा तो रख्या। अरे क्या, क्या इल्जाम लगाण लाग रही है, शर्म आवे सै? अरे मैं तो झूठ कहूँ हूँ? मैं आसमान नीचे खड़्या सूं, म्हारा इतना पवित्र रिश्ता सै, भगवान देखे सै, पर लुगाई तै सत्यानाश की जड़ सै तू। माँ, रुक जाओ। हाथ जुड़वा ले, बस जल्दी से करना है, क्यों गेली पड़ रही म्हारे तू? अरे रहण दे भाई, म्हारे ही खातर क्यों रोला करो? ये छोरी पर मेरे पे जूत बाजे ने, मैं मेरी छोरी ने ब्याह ल्यूंगी भाई, मेरा आधा किला है, खाण ने दाणे कोनी हो उसमें, बेच दूंगी। हाँ, तो पर जा ने। रोला ना करो। रोशनी, नू किस तरह जा? डट जा। साहस करे। क्यों रोला मचाओ? जाओ, इस घर तै जागी मेरी माँ, अके जावांगे अभी सारे, ठीक है? भाई, क्यों? माँ तो के बेरा ना जा, पर आपां सारे चले जावां हां। अरे कोनी जरूरत माँ नै अपनी, माँ नै खुद की, खुद नै जरूरत सै बस। ना भाई। पूरी जिंदगी तो देखते आने लाग रहे सां, एक एक चीज खातर तरसने लाग रहे सां हम। क्यों लुकाण लाग रही माँ? किसने देगी उन्हें? अरे गंदी कोनी, कंट्रोल करना अलग चीज हो है और शक करना अलग चीज हो। माँ, थमने सब पे शक था और थम के सोचा करती, या चीज बालकां ने ले ली तो खराब हो जाएगी, या मेरा धणी ने यो काम कर दिया तो खराब हो जाएगा। आप पे ज्ञान की देवी हो के, आप पे सती सावित्री हो के, आपां देखा है कदे झांक के, कदे शीशा में 10 मिनट खड़ी होके आपकी शक्ल देखी कि तुम हो के? के बन रही सै? नू पूछ, के बन रही है? के बनना चाहो माँ तू? सारी चीजां ने तरसे, अर वो अलमारी रपियां की धर राखी, फिर भी, अरे मेरा बाप ने भी कोन बेरा, पर हमने तो बेरा है, तन्ने के के लुको के धर राख्या है। इस मौसी ने रपिये दिए तेरे तै ल्याके, आज इसी के लालच लगाण ला रही तै। हाँ। हैं? इसकी छोरी का ब्याह है, आप इन्हें सारा लगाना चाहिए खुद ने, पर तै के करण ला रही है माँ? सारा नहीं, नू कोनी कही के ना रोशनी मेरे पर रपिये हैं, तू तेरे ले जा छोरी खातर सै, अर मैं भी सारा लाऊंगी। अरे। छेड़ देनी छाती के लाए वे तो तन्ने। इसने तो सारी उम्र नुए खो दी। फिर ना, इसने तो मैं सब तै भली सूं, सारे बुरे सैं, इसमें तो वा बननी सै, इसका भला करन कोई तो नू कहा गधे का आंख में घी घाल ले, तो मेरी फोड़े सै, वा सही है तो। बोलिए, सारे बोल के छक लिए, काढ द्यो मन्ने, मैं तो राजी हूँ। अरे थारे बरगे गंदे धोरै रहना कुण चाहवै है? भली हूँ, अर इसे रहूंगी। मैं अच्छी सूं, तम सो सारे गंदे, एक एक की करतूत गंदी, एक एक की नजर गंदी, एक एक का रुतबा गंदा। अरे मैं हूँ अच्छी। क्यों चिंगण ला रही सै? ठीक है। जाना सै चली जा ना माँ। हाँ, तो चली जाएगी। मन्ने बेरा था यो दिन आवेगा। अपना काबू साचा आपां ने कर रख्या है। ठीक है। आज की और तन्ने चलना है। अरे मैं कोन जांदा, मैं तो बिना लुगाई रह लूंगा। सब तै घणी माटी तो तेरी कुटूंगी, इस गाम में रहूंगी अर पड़ोसियां का टूक खांगी अर तेरी बद पीटूंगी। अरे ले, मैं भी असल की बीज नहीं। मेरी ओर तै कुएं में पड़े जेळ में लिकड़े। कूट दी। मन्ने इसी लुगाई की जरूरत है कोनी। देख, देख रांड किस ढाल है। अरे ये इसके लक्षण देख ल्यो। मैं इनको सुन। ठीक सै। दो दिन पाछै उल्टी आ लेगी। अरे मैं कोनी बड़न दूं इसने। अरे इन्ने सारा घर का नाश ठा दिया। अरे ले, ना बहुआं नै टिकण दे, ना छोरयां नै, ना मन्ने, हैं? अरे ये तो इसकी सगी बाण सै, इसकी ए कोनी, वा किसे की कोनी। मौसी, हम म्हारी माँ की तरफ तै हम माफी मांगां थारे पै। अर मौसी, मेरी वजह तै थारा इतना पीसा डूब गया, तेरी फाई फाई चुकावांगे। कोई बात नहीं बेटा। अरे म्हारी बाण का हम ब्याह करांगे, हाँ। रुपया हम लगावां सारा, ठीक सै? चाहे हमने म्हारी जमीन बेचनी पड़ जा, किमे करां, ठीक सै? किमे करना पड़ो, तै दुखी ना पाइए। हाँ। तेरी तो बेटी हमारी बाण है। रोशनी, चिंता ना करे तू। ठीक सै ना, वा थी म्हारे बिघन की जड़, उसने नाश कर राख्या था। अर वा न्यू कहा करे स्याणे माणस, एक काचर का बीज धड़ी दूध नै पाड़ दे, वो ठीक सै लिकड़गी, सारे काम सोले हो जाएंगे और सब।